अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां इलाही बख़्श हुजनि तव्हां सां गॾु आहियां अॼु हिकु नए उनवान सां गॾु। ऐं असांजो अॼोको जेको उनवान आहे उहो आहे मकालो ऐं मुकालमो। इन्हनि ॿिन्ही में कहिड़ो फ़र्क़ु आहे, असां इन्हीअ खे अॼु हिन हिते लिखियो पियो आहे। हिकु मकाले जो सैंपल लिखियो पियो आहे ऐं हेॾां मुकालमे जो नमूनो लिखियो पियो आहे। असां इन्हनि ॿिन्ही खे भेटींदासीं ऐं असां अॼु सम्झंदासीं त मकालो छा आहे ऐं मुकालमो छा आहे। पहिरियों अव्हांखे मां ॿुधायां, मकालो उन खे चयो वेंदो आहे, हिकु क़िस्म जो मज़मून आहे, पर इहो तहक़ीक़ी मज़मून हूंदो आहे। इन में तहक़ीक़ करे, छंड छाण करे, इन में कुझु नयूं हक़ीक़तूं वाज़ह कयूं वेंदियूं आहिनि त जीअं असांखे ख़बर पवे त तहक़ीक़ छा आहे ऐं मकालो इन सां छो था चऊं। इन में असां हवाला, रेफरेंसिस, किताब ऐं ॿियनि जूं ॻाल्हियुनि खे पिणु शामिलु कंदा आहियूं। ॿियनि जूं ॻाल्हियूं जेके तहक़ीक़ी बुनियाद ते पूरियूं लहंदियूं हुजनि, जेके साइंसी बुनियाद ते या तहक़ीक़ी बुनियाद ते मुकमल हुजनि, या के असां अहिड़ी शइ खे वाज़ह करण था वञूं जंहिंजे लाइ असांखे किन ॿियनि किताबनि जी ज़रूरत पए थी, उतां लाॻापियल मवाद खणी करे असां पंहिंजो मकालो मुकमल कंदा आहियूं ऐं उन खे असां चवंदा आहियूं इहो आहे तहक़ीक़ी मकालो। ऐं हेॾां आहे मुकालमो। मुकालमे जी माना आहे ॻाल्हि ॿोल। ॿ या ॿिनि खां वधीक फ़र्द जॾहिं पाण में वेही कचहरी कंदा आहिनि त उन खे मुकालमो चयो वेंदो आहे। अचो त असां जेको मां हिते नंढो नसरी टुकड़ो लिखियो आहे इन खे पढ़ूं ऐं सम्झूं त छा इहो तहक़ीक़ी मकालो कीअं आहे। तोणे जो इन में अञा मुकमल तहक़ीक़ जी तमामु घणी गुंजाइश आहे, पर हिकु सैंपल आहे, नमूनो आहे। इन नमूने जे तौर ते असां सम्झूं था त छा आहे। सिंध धरतीअ ते केतिरा ई महान शख़्स पैदा थिया आहिनि जिन पंहिंजे इल्मी सुगंध सां सिंध खे महकायो आहे। उन्हनि महान माण्हुनि मां हिकु डॉक्टर होतचंद मोलचंद गुरबख्शाणी आहे। संदसि जनमु हैदराबाद में ईस्वी 1884 ते थियो। डॉक्टर साहबु पंहिंजे इल्मी क़ाबिलियत सबबि हंधे माॻे मशहूरु हुयो ऐं संदसि आला कारनामो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो रिसालो 3 जुल्दनि में जदीद साइंसी तहक़ीक़ जे बुनियाद ते तरतीब ॾियणु आहे ऐं उनखे तरतीब ॾेई इनक़लाब आंदो हो। संदसि 3 जुल्दनि में कुल 18 सुर आहिनि ऐं हिकु तवील मुक़दमे लतीफ़ी पिणु लिखियलु आहे। डॉक्टर गुरबख्शाणीअ जे लाइ प्रोफेसर मंघाराम मलकाणी साहबु लिखे थो त अरबी लफ़्ज़नि ते कॾहिं कॾहिं अज़हद छिक कई अथसि। किताब जो नालो आहे सिंधी नसर जी तारीख़, सुफ़ो 298, साल 1993 ऐं पब्लिकेशन जेका आहे उहा रोशनी पब्लिकेशन आहे। डॉक्टर साहबु पहिरियों भेरो इल्मी ऐं साइंसी बुनियाद ते तहक़ीक़ करे शाह जे रिसाले मां धारियो कलाम धार कयो। हाणे असां हिनखे तहक़ीक़ी छो था चऊं ऐं मकालो छो था चऊं। मकालो इन करे चऊं था त असां निचूड़ पेश कयोसीं हिकिड़ो त, ऐं ॿियो असां इन में हवालो आंदोसीं। हवालो कहिड़ो आंदोसीं? हितां खां डॉक्टर प्रोफेसर मंघाराम मलकाणीअ जो जेको असां हवालो कमु आंदो उहो हितां लिखियलु आहे। अरबी लफ़्ज़नि ते कॾहिं कॾहिं अज़हद छिक कई अथसि। इहो किताब जेको आहे सिंधी नसर जी तारीख़ मां खयल आहे ऐं सुफ़ो नंबर 298, जिन छपाई जो साल आहे 1993। हिते मकाले में इन्हनि शयुनि जो ख़्यालु रखियो वेंदो आहे त असां हवालो किथां वरितो आहे, कहिड़े सुफ़े नंबर तां खयो आहे, उन जो इशाद कंदड़ केरु आहे। इन्हनि सभिनी शयुनि खे ध्यान में रखिणो पवंदो आहे। इहो हिकिड़ो मकाले जो नमूनो आहे। अचो असां अचूं था हेॾां मुकालमे ॾांहुं। मुकालमे ॾांहुं मां तव्हांखे ॿुधाए चुकुसि त मुकालमे जो मक़सदु आहे 2 या 2 माण्हुनि खां वधीक जॾहिं पाण में ॻाल्हि ॿोल कनि उन खे मुकालमो चयो वेंदो आहे। हिते क्लास 8 मां हिकिड़ो नंढिड़ो सबक़ु आहे। मिसाली शागिर्द उन जा जेको मुकालमा आहिनि जेके मां हिते लिखिया आहिनि, पर उन्हनि खे बि शार्ट करे सफ़ा
मुख़्तसिर करे लिखियो आहे छाकाणि त बोर्ड ते एतिरी जॻह कोन पई थिए मूंखे सिर्फ़ु तव्हांखे सम्झाइणो हुयो जंहिंजे करे मां हिते मुख़्तसिर हिते लिखियो आहे। उस्ताद प्यारा ॿारो पाण हिकु नई सरगर्मीअ वसीले पंहिंजी पढ़ाईअ जी शुरूआति करियूं था। इहो उस्ताद चयो पंहिंजे शागिर्दनि खे। शागिर्दनि मंझां हिकिड़े शागिर्द जवाबु ॾिनो क़ासिम साईं इहा कहिड़ी सरगर्मी आहे? उस्ताद आउं तव्हां खां इहा ॻाल्हि पुछणु चाहियां थो त तव्हां पढ़ी वॾा थी छा थियणु चाहियो था? इहो उस्ताद वरी पंहिंजे शागिर्दनि खां सवाल कयो त मां तव्हां खां पुछणु चाहियां थो त तव्हां पढ़ी वॾा थी छा थियणु चाहियो था? इन ते उस्ताद पाण ई चयो क़ासिम सभ खां पहिरियों तूं ॿुधाए त क़ासिम जवाबु ॾिए थो साईं मां वॾो थी पढ़ी डॉक्टर थियणु चाहियां थो। तंहिं ते वरी उस्ताद जेको आहे चयो साजिद खे साजिद तव्हां छा थियण लाइ सोचियो आहे? जंहिं ते साजिद जवाबु ॾिए थो साईं मूंखे उस्ताद थियण जो ॾाढो शौक़ु आहे। इहो फ़र्क़ु आहे जेको मां तव्हांजे साम्हूं पेश कयो त मक़ालो जेको हूंदो आहे उहो तहक़ीक़ जे बुनियाद ते लिखियो वेंदो आहे ऐं मुकालमो ॿिनि माण्हुनि या ॿिनि खां वधीक माण्हुनि जे विच में कयल ॻाल्हि ॿोल खे मुकालमो चयो वेंदो आहे। अल्लाह हाफ़िज़।